माए, ए माँ, माए। अरे क्या हो गया? के लगा रे? माँ, बाइक तिसल गई, हटाओ ना इसने, खून आवे है। बेटा, ध्यान तै चला लेंदा। किसने कही थी तेरे ती के तू भजाया कर उसने? ध्यान तै ही चलाऊं हूँ, वो मोहल्ले का ग्राउंड फूट रहा ना, ओड़ै खड्डे म तिसल गई। इसकी गलती ना है माँ, उस सांपण की गलती है। तड़के पहले मुंह दिखा देगी अपना, मनहूस सी, कित बड़ी री है? गुंजन है। माँ, भाभी की गलती इसमें? सारी गलती उसे की है। थम ना घणी मेर ना ले उसकी, मन्ने बेरा उसकी के गलती है। रुक जाएगी के? आए। यो क्या हो गया? भाभी, वो मोटरसाइकिल तिसल गया। तड़के पहले शक्ल न लेके खड़ी हो जा तू, के मैं काम धंधा जाओ तो इन्हें लको लिया करे मनहूस है। तो माँ, भाभी ने क्यों रोने करे तू? तू चुप रह, या है सबे कन की जड़ है। शर्म तो इससे ना आती, तड़के पहले इंसान काम पे जाओ ना जब, जब कमरे में बंद हो जाया कर, गेट बंद कर लिया कर, किसे ना मुंह माथा मत दिखाया कर तू। माँ, मैं तो डांगरां काम करण खातर जा रही थी, अर इंसान घर में रहे है, घर तै बाहर कित जाऊं मैं? तू मर जा किते, कट जा रांद तेरी। क्यों अड़ा नाश करण नै खड़ी है तू म्हारा? उजाड़ दे ढूंढ नै, इन बड़का पै दांदा गेर रख्या तन्नै। खुद का तो है कोनी किमे हाथ पल्ले, नू सोचे दूसरे का और नाश हो जा। चाल ले चाल इसने। चल, पट्टी करवाऊंगी। रुका है कोनी। थम रुक जाया करो, कम मेर लिया करो इसकी। तेरे ती 50 बै न्यू कह रखी सै, तू शामी ना आया कर तड़के पहला। फिर के जी मरा है तेरे? गलती होगी माँ, आगे तै ध्यान रखूंगी। तेरा चूल्हा में सिर दे दूंगी पकड़ के। के के गलती माफ करूं तेरी? बांझ किते की तू, कड़ै पल्ला पड़ी थी मेरे छोरे का। ये तो शुक्र है भगवान का, वो छोटड़े की सुन ली, उसका दे दिया एक जवाक है, ना तो म्हारी तो नाम ना भी कोन चाल रे। मर जा क्यों ना, कट जा रांद तेरी, आ जा ढाई कड़ी की, भूंडा मुंह वाली तू। मन्ने काटनी पड़ेगी तेरी रांड कदे सी, देऊंगी तेरा जहर की गोली। अरे, थम आज स्कूल में क्यों ना गए? स्कूल की छुट्टी कर दी म्हारी लाडा की। अच्छा, कितने दिन की? 15 दिन की। ठीक सै, जाओ थम बाहर ने खेल लो। ठीक है। क्या हो गया? उदास क्यां तै बैठे हो? के उदास बैठा हूँ, उसका गुंजन का फोन आया था। अच्छा। हाँ, उसकी सासू घणी तंग राखे उसने। फोन तो मेरे धोरे भी आया था, फिर के कर सकां हाँ, ये तो भगवान के लेख सै। देख तो सही, वा भी घणी तंग लागी राखण, गुंजन बार बार रोए जा बेचारी, के करां बता, ना भगवान उसकी सुणदा। तो डॉक्टर के भी कई जगह दिखा ली। दिखा तो के ली। बतावां, एक काम कर, तू गुंजन ने बुला ले, दो चार एक दिन आड़े डट जाएगी। भेजे तो कोनी उसकी सासू। कोई ना, बात करके देख लेंगे, के बात होगी जब छोरी सै अपनी। उसको काम की तो दाब इतनी राखे है, उसको दूसरी पे किमे करांदी नी वा, उसने तो छाती के लाए रहे। अरे तो बात अटक रही सै, वे दोनों ने ना राखती ढंग तै। जो इसकी भी भगवान सुन ले ना, तो इसका भी आदर हो जे रे। या तो है बराबर की हो जांदी फिर वा भी। के करां, भगवान सुणदा ही कोनी उसकी तो बेचारी की। कोई बात ना, के तो उसने बुला ले आड़े, ना तू फेट आइए। ले मैं जाके आऊंगा उसके धोरे, रोवे थी वा घणी। उनका भी न्यू हो जाएगी, ला भाई, भाई की दाब सै थोड़ी मोटी। जाके तो आना ही पड़ेगा। ये तो है, घणी दुखी हो रही है भाभी, बेचारी रोए जा है, जब भी फोन कर लियो रोए जा है, कहे जा है, भाभी सासू मन्ने नरे ताने दे है, बैठण को देवे ना, ढंग तै रोटी को खाण देवे ना वा। रोटी कड़े खाण देती, चंडाल है वा भी पूरी उसकी सासू। सासू सासू के, उसका तो पूरा कुणबा चंडाल सै, उसने तो कती भी ना जीण देते। छोरी के तो जमा ए करम फूट गए, मन्ने तो सारा दिन उसकी टेंशन खाए जा। कोई बात ना, भगवान कदे ना कदे तो सुनेगा उसकी। चल छोड़ो ये, मैं रोटी ले आऊं। रोटियां ने तो जी ए कोनी करदा। रोटी तो खानी पड़ेगी, न्यू कती बैठे रहोगे, आप और बीमार हो जाओगे। मैं मानू हूँ स्याणा, भूख ना लागे, फिर यो मन भी तो मनाना पड़ेगा ना। मैं ले आऊंगा लगे। अच्छा। ठीक। मैं तन्ने सारा घर में टोह्या है, अर तू अड़े खड़ी है, के बात होगी? कुछ ना सर, कोई बात कोनी हुई। बताओगी ना तो मन्ने के बेरा पाटेगा। के बताऊं मैं तन्ने, के दिखता कोनी? उठते बैठते दिन रात माँ के के ताने रहे हैं, बांझ सै तू। बांझ सै तू, तेरे बालक नहीं हो सकता, तेरे बालक नहीं हो सकता। तो के बात हो गई? क्या है, बड्डी है, दो बात कह दे तो सुन लिया कर। इसमें रोण वाली कौन सी बात है, नू बता। कत्तई सुण, मन्नै तो बता दे, मन्नै अपनी छाती में मुक्का मार रख्या है। तो ये भगवान की मर्जी है, बालक होणे होंगे ना, जद होंगे, इसमें तेरा कोई खोट कोनी। फिर के करूं मैं? भजा दे उन्हें घर तै। क्यों? दे दे तलाक। क्यां तै भजा दूं? तेरी के गलती इसमें? तेरी माँ नै शांति मिल जाएगी। नहीं, तेरे में कोई कमी है, के बेरा मेरे में हो, फिर? भगवान ना करे कि आप में कमी पावे, या तो मैं लुगाई सूं, जो राह चालते गली आले भी नू कह दे हैं, "अरे इनकी लुगाई में कमी है।" और जे तेरे में कमी पा भी गई ना, तो तन्नै है ना, ये समाज जीवण नहीं देगा। समाज तो इबी भी कोनी जीवण देंदा, रोज ताने मारे है, ते छोटणा भाई के बालक होगे, बड़ना क्यां तै कोनी होंदी। के कह दूं उननै मैं? अक मैं मेरी बहू नै तलाक दूं हूँ, दूसरा ब्याह करूंगा, जद बालक होंगे, हैं? तू मन्नै तलाक देगा? क्यों दूंगा? तलाक देणा होंदा ना, तो कदे का दे देंदा। गुंजन, तू मेरी जान है, कदे इस बारे में सोचूं भी कोनी। आपकी बात कोनी शर्म, लुगाई सब कुछ बर्दाश्त कर सके है, पर जो यो दिन रात का बांझ बांझ का मेरे कानां में गूंजी जा ना, या बर्दाश्त कोनी होती, या बर्दाश्त कोनी होती। तो इस बात की जमा टेंशन ना लिया कर, और जै माँ किमे कहे ना, तो इस कान तै सुण, इस तै काढ दे। मैं घर नै रहूं सना, घर के बाहर कोनी रहती। आप घर के बाहर रहो, आपनै आदत कोनी, पर मन्नै गाली भी दे लो, चाहे मार लो, पीट लो। क्यां तै? कसूर के है तेरा, नू तो बता दे। मेरा कसूर यो है कि चुप हो जाए, समझ गई? घणी देर होगी, ना कान पे मैं बजा दूंगा। चल नीचे, आ जा आड़ै, चल। दर्द में खुले जाइए, मन्नै दिखाइए ना कितनी चोट लाग रही है। देख ले, मन्नै लागै फ्रैक्चर हो गया। इतना दर्द हो रहा है तो हो ही रहा होगा। डॉक्टर कै दिखा के आओ पहले, घर नै आगे। अरे। सीधा ही राखियो इसनै। यार, छेड़ ना इसनै तू, दर्द हो मेरै घणा। मन्नै भी मेरा दर्द हो रहा है, थारे तै बत्ती मेरा दर्द हो रहा है, या चोट देख के। या ढक ले उल्टा, आवारा आगी ना, लेणे के देणे पड़ जांगे, उस अपना की मैं ना जाता। तो भाई भी कोनी घर नै, डॉक्टर ले जा तो मन्नै, ये मेरे पे बाइक भी कोनी चलाई जा। मैं पे चाल पड़ूंगी, चाल पड़ेंगे ऑटो में बैठ के। फिर ऑटो घर नै थोड़ी आओगा, चलना तो पड़ेगा अड्डे पे। यार बेरा ना, एक तो थारी भाभी और एक थम, थारे दोनों का दिमाग तो नहीं चल रहा, मन्नै बता दो, उसके कहने बोलेगा हमेशा। अरे तो यार थोड़ा बहुत बोलना पड़ा करे, ये सारे पीछे लग जावांगे तो काम कौन करा घर का? क्यां का बोलना पड़ा करे? मेरे आगे स्याणा बनण की जरूरत ना है, मन्नै बेरा सै, मेरी तो थमनै मेर आती ए कोन्या, वाए दिखे है बस, थारी लाडली भाभी जो है, है ना? अरे इसी बात कोनी यार, मैं सोचा मखा सारयां नै गेल पड़ना ठीक कोनी, नी वा खामखा नू सोचेगी, ये तो सारे पीछे पड़ गए। और जब भाई नै बता देगी, तो भाई के मन में फर्क कोनी आ जाएगा? या बात तो थम ठीक ए कहो हो, या तो मन्नै सोची ए कोन्या। मैं भी छो में आए पाछे कुछ भी कह दूं सूं, काम तो वाए करे है, मैं तो खाली ए ना बैठी रहूं सूं। और के, जब भी सारे पीछे पड़ जावांगे ना, तो नू कह देगी हम तो न्यारे होवांगे, फिर अपणे घर का काम कौन करेगा? हाँ, और पूरे घर नै भी तो वो ही संभाल रहे दोनों। और भाई की तनख्वाह। मैं तो इतना कहूँ, तनख्वाह जो आवे आवे है, घर में लागे है, आपां तो खाते कोन्या। सारी माँ नै दे हो, और आप ही अपनी सारी बरत जावां। तो फिर आप लेवे कितनी तनख्वाह है, कम ए तो आवे है, कपड़े लत्ते, के ना आता घर में, सब कुछ आवे है। फिर भी भाई नै आज ती कही है, अक तेरे रुपये कित जा भाई, के करे तू? ठीक सै, ना कहती मैं तो कुछ भी। मैं तो बस थारे ते एक ही बात कहना चाहूँ हूँ, तड़के जब काम पे जाओ ना, तो उसका मुंह माथा मत देख्या करो। वा अशुभ सै, कद समझोगे थम या बात? तो यार मैं के करूँ, मैं सवेरे जाऊँ था ड्यूटी पे, वा आगे आगी। कोई ना, आगे ध्यान राखियो। असल बात तो मैं ही ध्यान राखूंगी। वा जब बाहर तै हांडती होगी ना, तमने लिकड़ने ना दूं बाहर। वा जिब प्लाट प्लूट जा रही हो ना, जिब बता दिया कर मन्नै, जिब मैं चला जाया करूंगा। ठीक सै, मैं तो छोरी नै भी ना उठण देती, सारी हाण गुदड़ा में दबा के राखूं हूँ। मखा कदे उसका मुंह माथा ना दिख जा, वा ठाण की कोशिश करेगी, मेरा छो उठेगा फिर। बालक नै भीतर ना रोक के रख्या कर, थोड़ा बहुत खेल लेगा, जिबे तो किमे अक्कल आऊगी उसमें, भीतर पड़ा पड़ा गुट हो जागा वो। इबे तो छोटा सै, खेल लेगा जब खेल लेगा। या बात तो छोड़ो थम, मेरी बात सुनो, मैं थारे ती पाणी गरम कर दूं, हाथ सेक दूंगी थोड़ा बहुत, हल्दी आला दूध पी लियो अर फेर एक्सरे करवा ल्याइयो, बेरा लाग जावेगा फ्रैक्चर है के कम चोट सै। ठीक सै, मैं भाई धोरै फोन कर ल्यूं, कितनी देर में आवै। ठीक सै, कर लियो, अर हाथ नै घणा मती लाइयो, मैं इब्बे आई 5 मिनट में। ठीक सै, तो लेटना था मन्नै। रुक जाओ, मैं आऊं। ठीक सै, तावली आइए। सारे दिन आड़े लाग्या रहेगा के? तेरी बाट देखे जाऊं, रोटी खा ले जा कने। ना, तन्नै क्यूं बेइज्जती करा रखी मेरी? मन्नै के बेइज्जती करवा दी? तू ऐसे काम करै सै, जब होवै तेरी बेइज्जती। तू करै है, आज मेहर का फोन आया था, क्यां तै मारे इस बहू कै? और आरती तारूं उसकी, ले जाएगा अपनी नै, हमनै इसी बन्नो की जरूरत कोनी। क्यूं ले जाएगा? इस घर में ब्याही आ री, आड़े रहैगी। मेरा कोन्या जी करदा इसनै राखण नै, सूखे खूंड नै, इसका कोई पेड़ ना कोई पत्ता। फिर इसमें इसका के कसूर है? भगवान कर दे किसे गेली। कह दियो उसनै, ले जाएगा अपनी नै, अर मैं तो न्यू मारूंगी आड़ै रहैगी तो। इसनै बेलखणी नै लखणे कोनी क्याहें का भी। तन्नै समझणा चाहिए, भगवान नै पहले उस पै इतना दुख गेर रखा है। फिर मन्नै दे दिया दुख वो। इसे कर्म करेगी तो दुख ए मिलेंगे। एक बात बता, आप ए गेली पड़ांगे तो गांव आळे के कहेंगे? मन्नै किसे का ठेका ना ले रख्या, मेरा जी करेगा ना मैं वो काम करूंगी। फालतू बोलण की जरूरत ना सै। अर आगै नै हो कै टिकड़े खा ले, खाणे सैं तो। ये घर उजाड़ण के काम कर रही है। मैं उजाड़ूं हूँ घर? छोरा के मन में फर्क आवै इन बातां तै। छोरा के तो आ रह्या मन में, उसकी ना मनाई ना चालेगी तो के करेगा बेचारा वो? फिर एक बात बता, अपन डॉक्टर कै दिखा ली, हकीम वैद कै दिखा ली, इब किमे ना हो तो आप के कर सकां उसमें? अरे अपणै आ रही है, इब आप ही नै संभालनी पड़ेगी वा। मैं मेरे छोरे नै दूसरा ब्याह दूंगी, घाल दूंगी इसनै। मन्नै तो औलाद चाहिए, म्हारी वंश बेल ए ना चालेगी तो इसनै के गुमड़ा गेस का लाऊंगी मैं। कोनी मानना, तू अपनी जिद्दी पड़ी रहे। हाँ, मैं तो मेरी जिद्दी पे हूँ। ठीक सै। एक बै कह ले अर चाहे 20 बै कह ले। आखिरी में टूक या ही देगी। बेरा सै, कुण सी देगी टूक? वो तो म्हारे कर्म देंगे। ये कुण सै टूक देण आळी हमनै? कर्म में तो कोनी तेरे के जो के। ठीक सै, मेरी करणी मैं जांगी अर तेरी करणी तू जाइए। करवा ले सेवा तू, मन्नै किमे नी जरूरत इसी। आगै नै हो कै टिकड़े खाणे हैं तो ठीक सै, अर ना तो आड़ै घाल ले चूल्हा, अपणी पो ले अर खा ले, मेरे तै चक्कर ना काट दे। हाँ, ये मेरे टूक बाहर आओगे तन्नै। तो 20 चक्कर काटूंगी के आड़ै, और काम कोनी मन्नै? मैं ठाली बैठा था आड़ै। बैठा ठाली, किमे करण का कोनी तू, काम तो टलदा बैठा रह सै। तन्नै कांए तै मतलब सै, रोले करवा ले कितने भी। ब्याह में मेला लाग रहा है, चीज लेके आओगा? चल ना फिर आपां। के के लेके आओगा, न्यू बता। हैं? पीपी, स्पाइडरमैन, हेलीकॉप्टर, चन्नू टार। तन्नै उड़ता देख्या, न्यू बता। हेलीकॉप्टर। के के खाओगा? चीजी खाओगा? मुंह से बोलो। मैं ना। तेरे तै किसने कही इसकै हाथ लाण की? हाँ, तो फिर के बात होगी? क्यों लाया हाथ? तू है कौन इसकी? के बात नैना, मैं के इसकी किमे भी कोनी लागती? हाँ, किमे ना लागती। 2 दिन पहले तन्नै इसनै रोटी खुआई थी, उसे दिन का नाड़ ना ठाता, बीमार हो रहा है। नैना, छोरा नू कोनी बीमार हो रहा। माँ इसनै जाडे में बाहर खिलाया जा अर ठंड पड़ै घणी। माँ तै तो मन्नै कई बार नाट ली। अच्छा, तू सिखाओगी के मन्नै? तेरे ब्याह नै 9 साल हो गए, जाम्या क्या इसतै कोई पूत है? नैना, मैं चुप हूँ तो इसका मतलब नू ना सोच्या कर कि मैं तन्नै जवाब नहीं देती, मैं इज्जत करूँ। तू जवाब देण के लायक ए कोन्या, क्योंकि तू बांझ सै। तू कदे माँ बण ए ना सकती। नू सोचै दूसरे का और बेड़ा गर्क हो जा, क्या ना दूसरे के पालने में किमे बालक खेलै। ए ना ना बेबे, मैं ना तो कदे सोची मन्नै, अर मैं तो न्यू कहूँ, लद्दो बद्दो, थारै मौज रह, एक नहीं, तेरे 10-10 छोरे हो जा, इतने बड्डे बोल ना बोलै। अर रही बात नैना इसके बीमार होण की, तो तू माँ है, तन्नै इसका ध्यान रखणा चाहिए। तेरी लापरवाही के कारण बीमार हो गया है यो। तू सिखाओगी के मन्नै? मन्नै यो जाम राख्या है, मन्नै बेरा क्यूकर राखणा है, तन्नै के बेरा? कदे खड़ खाई ना बड़ाई। तू सिखाओगी यार मन्नै, खुद तो ज्ञान कोनी क्याहें का भी। नैना, मैं इसकी ताई सूं, अर ताई माँ बराबर होया करै। मेरा क्यों किमे लागदा कोनी, अगर 2 मिनट मन्नै खिला लिया तो के जुल्म हो गया जीजी? या चीज तो मेरै बर्दाश्त कोन्या कि तू मेरे छोरे कै हाथ लावै। म्हारे तै दूर रह्या कर, कितनी बै कहूं तन्नै, म्हारे पूरे परिवार नै खत्म करणा चाहवै के? एक है मेरे तो, क्यों यार? ना जीजी, मैं नहीं चाहती। अरे आइंदा मैं नहीं हाथ लगाऊं बेबे इसकै। देख, ये जोड़े तेरे आगे हाथ, म्हारे तै तू आगे ना आया कर, पड़ी रह किसे कूण में। हे भगवान, ये सारे ताने के मेरे जिम्मे लिख राखे थे के सुणाण खातर? मन्ने क्यों लुगाई बणाया था, जब तन्ने मेरे ते माँ होण का सुख ही नहीं देणा था? मौसा, इतना करड़ा फोन करया करे के? आदमी का जी लिकड़ जाया करे। तम सारे राजी खुशी, मैं तो रोटी खाण की तैयारी कर रहा था, रोटी भी एकदम छोड़ के आया हूँ। संदीप, फोन मन्ने करया था, भाई मेरी तो लागे बोहड़िया, तेरी सै भाण, तू उसने समझा के जा। नू बता, टाबर खिला लिया तो किमे जोर पड़ गया, वा गुंजन के सिर पर चढ़ गई। हाँ भाई, जब अगली ने इतराज सै, तो के जरूरी ठाणा हो बालक, क्यों हाथ लगाओ उसका वा? तो माँ बालक सै, खिला लिया तो क्या आफत आ गई? उसका किमे लागदा कोनी वो। के मना लागदा उसका? मौसी। और अगली तो छोळी भी गिरवा के राजी कोन्या उसकी। सुनो, या बात है थारी गलत है। बालक की ममता सब में होया करे, के कोई घर का हो और के कोई बाहर का हो, बालक तो मक्खी बरगा होया करे। भाई, माणस माणस देख्या जा है, इसी इसी के हाथ ना लाग्या करे बालक के। इसका तो पहले रोणा पड़या रह सै। आए मौसी, या बात तो गलत कहवै तू। आखिर में तेरा बेटा की बहू सै और बेटी के बराबर है। या किमे कोनी समझदी भाई उसने, या तो न्यू सोचे थी आज मर जावां। हाँ, मर जाओ, मेरे तो किते गोडा आंसू ना आवे, कटण दे रांडे। एक हांडी दो पेट ना करो मौसी, ठीक सै, दोनों ने बराबर रखो। संदीप। मैं म्हारे आली की भी मेर कोनी लेंदा, गलती है ना तो समझा के जाऊंगा मैं। इसने छोड़, तू नैना ने समझा दे भाई, या तो न्यूए भोंकी जागी। भोंकण ने मैं कुत्ती सूं, सारा दिन भोंके जांगी। सीख ले किमे इसते, बांझ कितनी मेर ले लाग रही हो। तू क्यों नहीं लेंदा मेरी मेर? तू मेर लेण आला काम कोनी करदी, भाई भाई के मन पाड़न लाग रही है तू तो। तन्ने लागे सै, गली में लिकड़ू ने जब लुगाई बोलण कोनी देंदी, अक तेरे तो घर में बांझ बहू आ रही है, काढ दे ने, दोबारा ब्याह दे तेरे छोरे ने, के जवाब दूं अगलियां ने? नहीं, क्यां तै काढ दे माँ, ब्याह के आ रही है, भाज के थोड़ी। हाँ, भाजेड़ी होंदी तो काढ दूं रिपती, जब तो मेरा पल्ला मर रहा है यो। ए मौसी, रोळा तो करे ना, म्हारे आली की गलती है, मैं समझा के जाऊंगा, ठीक सै? बाकी तू भी घणी उम्र ना भर उसकी, सर पे बैठ गई ना, आगे तन्ने दुखी करेगी। मौसा, मेरी मौसी ने तो मैं किमे कहंदा कोनी हूँ, मेरी बाहण ने समझा जाऊंगा सुथरे ढाले, आगे शिकायत कोनी आओगी, अर ना गुंजन ने कुछ कहेगी। देख्या कोनी सा, मेर ममता आला। समझदार सा छोरा। सै, अपणी ए बाहण ने न्यू कह सर पे बैठ जागी, बैठ जाण दे। दूध आली की तो लात भी आच्छी। तो तेरी गलत बात कोनी माँ। तू तो बैठा रह, रांड का गुलाम है, तू क्यां कर्म का कोनी। ठीक सै, एक ने तो तू काख में रख, अर एक ने बगा के मारे, के बात है? उसका जी कोनी? कोना। भाई, इसका समझ में कोनी आवे। जा छोरा आ रहा है किमे रोटी टुक्का कर ले। दो दो कढण लाग रही, मैं दूंगी पलोथणे पो के उसने। फिर का हो तो की उनने? उनने कोनी दिखदी, वो भतेरी मुंह ठा ठा भाज ले पड़ोसियां कै, वो बिना ए बूझे। अपना ती सुणा सके बस। भाई, तेरे पे विश्वास है। नैना। भाई, ठीक सै रे तू? तू किस टाइम आया? बेबे, मैं तो इब्बे आया था, तन्ने के बेरा पटाया था, अर तू ठीक के रहण दे है? इसा मन्ने के कर दिया भाई? हाय, ये उलाहण आले काम क्यों करवाण ला रही है? तू क्यों उस गुंजन के गैली पड़ रही है? मैं तो उससे किमे भी ना कहती, असल बात तो या सै, मैं तो उसकी शक्ल भी देखणा पसंद ना करती। मैं उसका कित तै जीणा हराम करूँ थी, मैं उसके आगे ना जाती जब। तू छोरां ने क्यां तै कोनी खिलाण देंदी उसकी? क्यों खिलाण दूं? मेरा सै, मन्ने जाम राख्या, मेरी मर्जी, जित मर्जी खिलाऊंगी उसने। सही करण ला रही है बेबे, पूरा गाम में तन्ने एक छोरा जाम राख्या है और किसे के छोरे कोनी, क्यों माँ बाप की इज्जत खराब करण ला रही है? मन्ने कोई इज्जत खराब ना करी। अगर मैं अपनी सेफ्टी देखूं ना, अपने बालक का, अपने बटेऊ का अपना ध्यान रखूं हूँ, तो इसमें दाग लगाना का है ना, तो बेशक मन्ने लगा दिया दाग बस। हाय, जब भगवान तेरे छोरा नहीं देवे रे, इसके दे दे रे, ये तेरे आले काम या करण लाग जा रे, कितना जी दुखी पावे रे। इसके क्यूकर दे देगा भगवान बालक? इसने अच्छे कर्म ना कर राखे, मन्ने कर राखे अच्छे कर्म, मेरे पैर धो धो पीने चाहिए इनने। अच्छा, तू तो घणी बड्डी वा है महात्मा। संदीप, तू भाई मेरा सै के उसका, पहला मन्ने या बात बता दे, तू क्यों उसकी मेर लेण लाग रहा है? सुन बेबे, भाई तो मैं तेरा हूँ, पर तू उसके गैली गलत करी है ना, मेरे भी बर्दाश्त कोनी, वा भी मेरी बाहण सै। मन्ने उस गैल गलत ना करया, मैं तो ठीक करूँ। और देख, चाहे उसकी मेर ले या ना ले, मैं अपने बालक ने ना देऊँ। छोरी, घणा गलत करण ला रही है, आगे क्यों म्हारा आणा जाणा छुटवाण ला रही है, क्यों इन माणसां तै शर्मिंदा करवाण ला रही है? तो मत आया करो, मन्ने जरूरत भी ना किसे की, जो उसकी मेर लेगा तो। न्यू करिए, जै आगे शिकायत आगी ना, घर ने नहीं बड़न देवां कदे, माँ बाप के आगे आंसू पटके। तू कौन है? के मैं नौकरणी हूँ? मेरा भी घर सै वो जितना तेरा सै। अरे बस ब्याह ना होया तेरा, जब ब्याह होगा तो तू मेरे धक्के मार देगा। धक्के भी लागेंगे तेरे कारनामे के कारण। अर मान जागी, या बात बताऊंगा, देख। तू किसे तै बता दे, इब माँ बापू जीवै हैं और मैं न्यू आऊंगी, तू रोक के देखेगी ये जोड़े तेरे हाथ, तू मत आया कर मेरे घरां। ठीक सै, भाई नै भूल जिए, बता दी के समझ जा, जै तन्नै भाई चाहंदा हो तो। भूल राख्या मन्नै तो, इसे इसे भाई की जरूरत ना है, जो अपनी भाण की ना देखै, अपने भाण की मेर ना लेवै। मैं तो उस कानी देखूंगा, ठीक सै, उसके गेली गलत होंदा रहा है, अन्याय होंदा रहा है। ठीक सै, तो बंधवा लिए उससे पे राखी, मन्नै तो कोन जरूरत इसे भाई की, बड्डे लेके बांध लूंगी। बंधवा लूंगा, ठीक सै, तेरे कारण कलेश होंदा रह के। तू चलता बण नै, और ना जी मेरे घर नै। ये मैं कोनी बड़ूं, इसी भुंडी का क्या नाम था? मैं भुंडी हूँ, लागै तन्नै तो अच्छी, जा खा ले उसके हाथ की रोटी। न्यू नी बेरा, अपनी भाण की मेर लिया करै, जै गलती भी हो जा ना भाण पे, तो भाण कान्ही लभ्या करै। पर ये इसे देख लियो, माँ धोरै फोन करके बतानी पड़ेगी कि के भेजा यो। आए बेबे, किस माटी के बण रहे हो आप? इतने जुल्म सहण लाग रहे, उस घर में आपके पार कोनी पड़ै, न्यारे हो जाओ तुम। या सलाह मैं लेण आया था जी, कदे थम नाराज हो जाओ, लेकिन या मानदी तो कोनी, न्यू कहै किस तै न्यारे होगे, समझाओ इसनै। समझ राखी जी। भाई तन्नै तो कही थी कि वो परिवार जोड़ कर राखणा है, अर सासू तो कह ही दिया करै, बड्डी है मेरे तै, माँ बरोबर है मेरी। अर रही बात उनकी, वो बाळक सै, इतनी बुद्धि ना स्याणा उनमें, मन्नै कोनी लागता बुरा। अरे बेबे, तन्नै तंग भी तो राखैं हैं सारे। गुंजन तन्नै खा करेंगे वे, अर तन्नै बेरा भी ना पाटेगा। तन्नै टिकण तो देंदे नहीं। मैं देखण लाग रहा हूँ जी, कुकर घुट घुट के मरे जा है। खुश हूँ भाई मैं अपनी जिंदगी में, जो करना था ना, वो कर दिया ऊपर आले ने। बल्कि उनका खोड़ थोड़ी ना स्याणा, खोड़ तो अपनी किस्मत का है। अगर आज मेरा बाळक मेरे धोरै होए, अर तो ये बोली ताने थोड़ी ना मारे। तू बता भाई, कसूर मेरा है ना, अर मेरी किस्मत का है, मैं खोट उनमें क्यूकर घाल दूं? गुंजन, नू रो रो के आंख्यां ना फोड़ लेगी, किम्मे कोन मिलना। तो बालक देना होगा ना भगवान ने, आपे दे देगा। पर तेरा भाई तेरे गैल रहा बावली, तन्ने किस चीज की जरूरत है, नू तो बता। तेरा आदमी तेरे गैल रहा। दो बालक रहे, ये भी तो तेरे ही हैं बेबे। भाई मेरे हैं, मैं कित कहूँ कि मेरे कोन्या, पर औरत तो संपूर्ण भाई जब हो ना, जब वा माँ बन जा। इब नू बता, कै साल हो गए मेरे ब्याह नै, अर मेरे बालक नहीं होया। मेरी बात सुनो जी, ये मेरा भाई, मेरी बाण का दुख देखो, ठीक है ना? आप न्यारे हो जाओ, खर्चा नहीं है, खर्चा सारा मैं दूंगा। क्या है कि आपको लग समझाओ इसने, या बावली होगी। नो ना, मैं तो समझाने लग रहा हूँ, लेकिन आप इसने कहो ना, या तो कोन मानती। बस चुप हो जा। वो ना अपना मानना, पर वे इतना अपना नहीं मानते। समझ तू इस बात ने। समझ लिया भाभी, ये तुम समझो इस बात ने। मैं जब इस घर ते दहलीज पार करके गई थी ना, और तुमने डोली में बैठाई थी, जब तक मैंने पराए कर दिए थे तुम, और वो घर मेरा आज तक, ठीक सै, बुरे हैं, अच्छे हैं, वो मेरे सैं भाई। हमें भी पराए कोनी बेबे तेरे, हमें तेरे साथ खड़े हैं, टेंशन ना लेवे तू किसी चीज की। कोन्या भाई टेंशन मन्ने? ना टेंशन लेण लायक रही, गल्ला हमने भी दूनी टेंशन रह तेरी। तेरे भाई भाभी कितने अच्छे हैं, कितनी मेर करे हैं, लेकिन फिर भी तू रोए जा है। अरे मैं खड़ा तेरे के लिए, बाबू रहा, और के चाहिए? कुछ ना चाहिए शान, शांति चाहिए। शांति इस घर में ना रहे फिर तन्ने, तन्ने तो न्यारा होना पड़ेगा। ठीक सै जी, मेरे समझ में आ गई। मैं जाके मेरे बाबू तै बात करूंगा कि मन्ने न्यारा कर दे, इनके गेली कोन रहना। उन तै न्यारा होके जाओगे आप? घर में दो ही तो बेटे हैं, के कहेंगे गांव समाज के कि बहू नाते न्यारे कर दिए? तो के हो गया, दुनिया न्यारी हो है, गाम नू ही बण्या है यो। तो मैं कोनी हूँ न्यारी, तू हो लिया न्यारा। गुंजन, बात सुन। पागल है जी, मानना कोनी यार। बुआ, चल खेल लांगे स्यामी पार्क में। ना बेटा, मेरा मन कोनी, तू खेल ले। आ जा ना बुआ। मान्या कर। बुआ, इब तो पहले बुआ कोनी, पहला तो म्हारे गेल खेल्या करती। ये तो दुखी दुखी ही रहा है। कौन बताओ तुमने ये बात? इसी तो किम्मे भी कोन्या। अच्छा, कौन सा खेलो बताओ, के गेम खेलना है? पकड़म पकड़ाई। हाँ, पकड़म पकड़ाई, चल। फिर उड़ै नहीं खेलांगे, छत पे खेलांगे। चलो। आ जा। बाबू, थम मन्नै न्यारा कर दो। किसी बात करे भाई, दोनों भाई न्यारे हो जावांगे तो घर कोनी बिखर जाएगा रे? मन्नै तो कोई सोच्या भी कोनी इसा सपना में भी। तन्नै घर की आव है, उस बहू की किसे ने कोनी सोची। उसकी हालत तो देख लो, के हो रहा है। बाबू, मैं तो उसनै घणी ए धमकाऊं, पर मानदी तो कोनी वा। भाई, धमकावै ना तो वा सिर पर कोनी खेलै। सारी हाण उसनै तासे जा, के बात, उसका जी कोनी भाई? भाई, मैं धमकाऊं हूँ, और जब मारा पिट्टी करूंगा तो छोड़ के चली जाएगी, फिर के करूंगा भाई मैं? बस या धमकी है, इसे डरी जा तू। अपनी अपनी रागड़ सब नै दिखे भाई, दूसरा का दुख किसे नै कोनी दिखदा। भाई, उसनै माँ साथ दे रही है, नहीं उसकी इतनी हिम्मत कोना बोल जा। तो बाबू, थम देखो के करना है। मैं तो नू कहूँ डिम्पल, तू न्यारा हो जा भाई, सही रहेगा। बाबू, कुकर काम चला न्यारा होए? काम जिस तरह चला उस तरह चलाओ। बाबू, घर के दो हिस्से करना ठीक कोनी। तो मेरे पै उसका दुख कोनी देखा जांदा भाई। अरे वो सारी हाण रोए जा, अर किसे नै उसके आंसू कोनी दिखदे रे, हैं? भाई, नैना नै तो मैं समझा दूंगा और दाऊ सर, माँ नै बाबू तै समझा दे। ओ तेरी माँ मेरी मानदी हो तो सारी बात हो जा, सिर पै का जा है। फिर न्यारा पाछै माँ दुखी कोनी करेगी उसनै? किसनै? मेरी भाभी नै। क्यों दुखी करेगी भाई? एकला न्यारा होगा, हम रवांगे तेरे कानी। बाबू, जब खसखसिया करना है ना, तो और जाके भी कर लेगी माँ। क्या खसिया करेगी? दो बारणे हो जाएंगे, समझ गया? मेरे घर में आणे कोनी दूं। बाबू, समझा दे ना भाई नै, नू थोड़ी हुआ करे। भाई, मैं तो सारा नै समझाई छिक लिया जम्मा। भाई, इसका सॉल्यूशन यो है, अगर तू नहीं मानता ना, तो भाई तेरली लुगाई नै तू समझाओगा, और उसती इतनी सी भी नहीं कहेगी। ठीक है, आती होली भाई। तो बाबू समझा दियो, मैं नाटू कड़े हूँ। अरे तू तो बोलदा ए कोनी उसनै किम्मे भी, किम्मे गलती कर दे, उसकी हाँ में हाँ मिलाई जा है। बाबू, हाँ में हाँ कोनी मिलांदा मैं, थम मन्नै कोनी समझ पा रहे। जो छोड़ गी तो मैं जाऊंगा किते, फिर मेरी रोटी कौन पोगा? ओ भाई, हाथ जोड़ के कहूँ, मेरा गाम में नाम उग्गा ना करवावे। मैं तन्नै नू कोनी कहंदा तू उसके गेली मारा पिट्टी कर, तू बस उसनै समझा दे, इतना कहना चाहूँ हूँ। ठीक सै भाई, कहन तो लग रहा, मैं समझा दूंगा। अरे मिलजुल के रह ल्यो, बता के थारी सीम बटे है। तो बाबू, लुगाई लड़े जाएंगी, उनका तो यो ही काम है। हम भाई भाई, हम तो किमे तकरार कोनी। भाई, कोई एक आंख तै काणा हो ना, और उसती काणा कह दे, तो उसका दुख हो है, और वो दुख गुंजन का हो रहा है। उसती सब दिन बांझ बांझ नू कही जा है, उसका दिल कोनी बेचारी के। तावली आ जा, वार कर दी, इतना तो बाट देखण लाग रही है अगली। माँ, कड़े जाओ हो? कड़े का सिर फोड़न जाऊं सूं, टोक दी। ज्ञान कोनी आंदा तन्नै बिना टोके। किते भी शुभ काम में जा ल्यो, कड़े जा सै माँ, कड़े जा सै। के बात है? म्हारे पुंजड़े के बंधना चाहवे के? गेल, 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 गेल। काम ना दिखता तन्नै घर का? ढंग तै काम ए कर लिया कर। तो बेबे, बहू तो तू भी सै घर की, काम तू भी कर सके है। मैं सब दिन काम करे जाऊं ना, पूछे तो थी, तुमने तो सारा घर सर पर ठा लिया। सर पर ठाण के काम करा है तू, अपना काम तै मतलब रखा करे ना। अरे या तो नू सोचे माँ, मैं इस घर की नौकरानी बन के रहूं, काम करती रहूं, किते ना जाऊं माँ के ले। तू तो जाण जोगी है कोना किते, मैं भी ना जाऊं। और क्यों जीजी, इसा कौन सा पाप कर रख्या मन्नै? क्यों नहीं जा सकती मैं किसे के? कोना जा सकती। अगले कन्ने दी में छोरा होया सै, तीन छोरियां पै। क्यों जाके ना सोण का सोण करे सै, बेकार है। पड़ी रह घर है। लोग दुनिया, समझी? मेरे पै तो सुनी भी ना जागे उनकी उड़ै। क्यों माँ, तू के लुगाई कोन्या? अपने दिल पै हाथ धर के देख, जो तू ताने मन्ने दे है, अरे भगवान ना करे तेरे छोरा नहीं होवे और फिर लुगाई तन्ने ताने दे, तन्ने किसा लागे? ये दादी वाली बात छोड़ दे, तेरे काम तै मतलब रखा करे, ना मारूंगी मेरे तो तेरा मुंह फिर जाएगा एक में। अरे माँ, आए मारे है, बददुआ देवे तने। हाँ। छोरा ना होता। और ये तो चाहे न्यू सै, मेरा छोरा ना होता तो तू कड़े का मर रहा राख है। क्यों रोवण लाग रही है म्हारे नै? नू देख ले, तू भी उससे ब्याही आ रही है, इससे के पूत के। और सोण सामण किसे का जाऊं सूं, के तो रोना गेरे सै, धंधा पीट ले घर का, ओए बढ़िया रहेगा। उड़े जाके सुनेगी लुगाई की 70 ढाल की बात है। अरे आंसू तो पलकां पे धरे रहे हैं, दो बात कहते लिकाड़ देवे है। नू ना देखती मैं और काम कर लियूं, क्यों इनके आगे आऊं? म्हारा दिन भी खराब कर देते तो सारा दिन। इसी होंदी ना, ताकि मेरे जाम का देर मने, मेरा झोली में घाला रे, क्या न तन्ने ताने सुनाऊं रे। माँ। अर ना मैं सुणूं किसे की। देणा लेणा तो ऊपर आळे के हाथ में है, मेरे हाथ में थोड़ी ना माँ। तो तू इसी बणा रे, किमे पुण्य करे रे, जब देवै भगवान। हाँ। भगवान भी उन्हें नै देवै जो अच्छे कर्म करे, तेरे बरग्यां नै नी। या करेगी पुण्य, या सबका उल्टी सोचे जा सब कना की। काम कर लिए। अरे चल ना माँ, क्यों माथा लागे इसके? रोणा गेर री सब क्याहें तै। ताऊ भूंडू बतावै था, दो भैंस घुलै थी अर घुलदी घुलदी अपणे बाहरणा कै आगी अर गौरव उड़ै खेलै था। गुंजन भाज के गौरव के ऊपर पड़गी, भैंस ऊपर तै लिकड़गी इसके, फेर छोरे कै फुल्की भी नहीं आंटदी। तेरा ध्यान किधर है? ना, ना, सही कह तेरा बाबू, जै आज या गुंजन ना बचावै रही छोरे नै, तो कुछ भी ना था। भगवान नै एक जवाक दे रख्या नाम नै चलाण खातर, इसकै किमे हो जांदा तो आपां क्यां कै लागां? माँ। अर देख ले बेटी, तू इसनै मनहूस बताया करती ना, आज या ढाल बण के खड़ी होई है इस घर कै आगै। किसनै बताण लाग रहे हो? इनकै तो इब भी अक्कल कोनी लागी। देख ले कुकर खड़े हैं। डिम्पल। ना जेठ जी, मैं मानूं मेरी गलती कि मेरे पे गलती हुई है। गुंजन। मैं तो न्यू सोचा करती कि जिसके बाळक ना होते ना, वो मनहूस होवे है। और दूसरे के बाळकां पे तो छोळी भी ना पड़नी चाहिए उस इंसान की। यो बहम था अपणे, अर काढ दिया भगवान नै। जे किसे कै बाळक ना हो तो उसके गेल्या इतना गलत व्यवहार नहीं करणा चाहिए जो हमनै करे है गुंजन गेल्या। इसकी क्या गलती है इसमें? देणा ना देणा तो भगवान की मर्जी है। गुंजन बेटा, मन्नै माफ कर दे बेटी, मन्नै बहुत भूंडी भूंडी कही है तेरे ती, मेरे ताने मारे हैं, मन्नै किते नरक में भी जगह ना मिलेगी। माँ, मत ना मारो। यो तो कर्मां का है। अर रही बात माँ, मन्नै न्यू बताओ। आराम तै बेटा, इन्हें डॉक्टर कै ले चालदा। माँ, एक बात बताओ, यो के मेरा बेटा लागता कोनी? भलाए मन्नै इसको जन्म ना दिया हो, पर इसकी खातर तो माँ, मैं जान देण नै भी तैयार सूं। अर हमनै कुछ कोना चाहिए। मेरा तो जो कुछ भी है ना, यो है। हाँ जीजी, तन्नै तो हमेशा गौरव तै प्यार ए करया है, हमेशा इसकी संभाल करी है, पर मन्नै इसकी कदे देखभाल ना करी, न्यूए छोड़ दिया करती। मेरे पाछे तै भी तू इसनै संभाल्या करती। किसे नै सही ए कह्या है, हर औरत माँ होवै है, बेशक उसकै बाळक हो या ना हो। ठीक है बेटी, थारै समझ में आ गई, या बहुत बड़ी बात है। बाबू। कदे इसकै दर्द का एहसास ना होण दियो। मैं तो या कहूँ, जो त्याग इसनै आज करया है ना, मेरे हिसाब तै कोई नहीं कर सकता। बाबू, मैं तो न्यू चाहूँ हूँ, मेरा एक फर्ज सै, मैं वो पूरा करणा चाहूँ हूँ। बोल बेटी। आज तै गौरव की माँ गुंजन है, मैं नहीं। हाँ बेटी। आज तै यो तेरा छोरा है। मन्नै बेशक इसतै जन्म दिया हो, पर तू यशोदा माँ बण के इसनै पाळैगी। ना, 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 हम दोनों इसकी माँ हैं अर हम दोनों इसनै मिलकर पाळांगे, कदे किसी चीज की कमी नहीं रहण देंगे। बेटी, जिस तरह छोरा नै मेल मिलाप करके राखोगी ना दोनों, न्यू दोनों दुराणी जिठाणी रहो। अर बेटी, मिलके। भगवान तेरी सुणेगा, थारे ती तो और भी दे देगा। अर थमनै इसका ध्यान रख्या, जो इस खातर त्याग करया, आशीर्वाद दूं हूँ, सदा खुश रहियो। हाँ स्याणा, बाबू। एक काम और कर ले, बहू कै चोट लाग रही है ना, डॉक्टर कै ले चाल एक बार। बुला रखा सतीश, डॉक्टर आवै है। बाबू, अस्पताल में ले चलो, एक दिखा ल्यावांगे। नाट गया बहू, बोली मेरै गुम चोट लाग रही है। आधी बीमारी तो इसकी छोरे नै देख के ठीक होगी। हाँ। अर माँ, ठीक सै बेटी, इब तो सारे कागजां में इन्हें का नाम लिखवा देंगे माँ। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै।